नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। कृषि आधारित जनतायात व्यावसायिकतापाखे उन्मुख यायेत सरकारं गम्भीर रूपं न्ह्यानाच्वंगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। वैदेशिक लगानी हयेत सरकारं उपयुक्त वातावरण निर्माण याःगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीया दाबी। फुक्क स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया सञ्चालन नियमन तथा एकरूपता कायम यायेत स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान विधेयक हयेत सिफारिस। बांलाःम्ह सहकारी कर्मी जुयाः महिलातय्त आत्मनिर्भर यायेत मन्त्री पद्मा कुमारी अर्यालया इनाप। वर्तमान सरकारयात ब्यूगु समर्थन लित काःगु विषय संसद मार्फत राजपापाखें औपचारिक जानकारी। व 157 म्ह मनू दुगु इथियोपियन एयरलाइन्सया विमान दुर्घटना। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. आः पूवंक समाचार। सरकारं कृषि आधारित जनतायात व्यावसायिकतापाखे उन्मुख यायेगुपाखे गम्भीर रूपं न्ह्यानाच्वंगु धाःगु दु। राष्ट्रिय किसान आयोगया ग्वसालय् आइतबारनिसें येँ न्ह्याःगु खाद्य सम्प्रभुता व किसानया अधिकार सम्बन्धी न्हापांगु अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनया उलेज्या यानाः प्रधानमन्त्री केपी ओलीं कृषिया व्यवसायीकरण यानाः उकी आधारित उद्योग प्रवर्धनय् बः बियादिल। परम्परागत कृषि पद्धतिपाखें जीवन निर्वाह यानाच्वंगु जनसंख्यायात व्यावसायिक एवं आधुनिक कृषि प्रणाली रूपान्तरण यायेत अभिप्रेरित यायेमाःगु वय्कलं धयादिल। देय्‌यात आर्थिक सामाजिक रूपान्तरणया मार्गय् न्ह्याकेत थुगु ज्याझ्वः अपरिहार्य जूगु प्रधानमन्त्री ओलीया धापू दु। भूमिया अधिकतम उपयोग यायेगु, विविध बाली विकास यानाः न्ह्यागु नं इलय् उत्पादन यानाच्वनीगु व जग्गा खालि त्वःता तये मज्यूगुलिं बः बियाः कृषि गथे यानाः आत्मनिर्भर जुइ फइ धइगुपाखे गम्भीर जुयाः बिचाः यायेत व व हे कथं ज्या यायेगु आया हाथ्या जूगु वय्कलं धयादिल। वय्कलं भूमि निजी सम्पत्तिया रूपय् दुगु व जमिन क्वपाःगु हे कृषिया विकास व कृषिया आधुनिकीकरणया निम्तिं तच्वकं तःधंगु पंगः जूगु न्ह्यथनादिल। सम्मेलनय् नेपाः सहित थीथी 15 गू देय्‌या 350 म्ह प्रतिनिधितय्गु ब्वति दुगु खः। सम्मेलनय् नेपाल सहित भारत, बंगलादेश, चीन, श्रीलंका, कोरिया, इन्डोनेसिया, मलेसिया, पाकिस्तान, फिलिपिन्स, भियतनाम लगायत देशया प्रतिनिधित ब्वति दुगु आयोगं जानकारी ब्यूगु खः। गृहमन्त्री रामबहादुर थापां सरकार व स्वतन्त्र मधेस गठबन्धन समूह दथुइ राजनीतिक सहमतियात कयाः लसताया ढंगं मखुसें बिस्कं बिस्कं कोणपाखें प्रतिक्रिया वःगुलिं आजु चाःगु धयादीगु दु। सरकार व उगु गठबन्धन दथुइ जूगु राजनीतिक सहमति बारे प्रतिनिधि सभाया आइतबाःया बैठकय् सांसदतय्सं जानकारी माग यासेंलि गृहमन्त्री थापां उकिया बारे लिसः बीगु झ्वलय् थथे धयादीगु खः। सहमतिं राज्ययात कमजोर याइ ला धकाः च्यूताः काये म्वाःगु धासें मन्त्री थापां देय्‌या छुं भूभाग क्वपालीगु खँ संविधानं कल्पना मयाःगु स्पष्ट यानादिल। देय्‌या स्वतन्त्र व स्वाधीनताया नामय् विखण्डन यायेगु व राज्य सशक्तियात उल्टे यायेगु समूह सक्रिय जूगुलिं नेपाःया विखण्ड यायेगु धकाः न्ह्यानाच्वंगु समूहयात नेपाःया सार्वभौम सत्ता व स्वाधीनतायात सर्वोपरि मानय् याये धइगुलिं थ्यंगु स्वाभाविक रूपं राष्ट्रहितया पक्षय् दुगु गृहमन्त्री थापां स्पष्ट यानादिल। देय्‌या स्वाधीनता, अखण्डता व स्वतन्त्रताया रक्षा यायेगु प्रत्येक नागरिकया दायित्व जूगु धयादिसें वय्कलं देय्‌या न्ह्यःने चुनौतीया रूपय् दुगु विषयत सम्बोधन यायेगु सन्दर्भय् जूगु सहमति राष्ट्रघाती व संविधान विरोधीया रूपय् मस्वयेत छ्याता बियादिल। गठबन्धनया पाखें जनमत संग्रह खः धइगु कोणपाखेया धापू वःगु खःसा व सहमति अःखः जुइगु व पुलांगु थासय् थ्यनीगु वय्कलं स्पष्ट यानादिल। वय्कलं मधेस आन्दोलन लगायत मेगु आन्दोलनया इलय् नीस्वंगु छानबिन आयोगया प्रतिवेदन आवश्यकता कथं सार्वजनिक याये फइगु नं धयादिल। सांस्कृतिक अधिकारहरूलाई चाहिँ माथि उठाउने चाहिँ, उनीहरूलाई बढी अधिकार सम्पन्न बनाउने र उनीहरूलाई सन्तुष्ट र चाहिँ सुखी बनाउने चाहिँ। त्यही कारण यो कुरा चाहिँ क्लियर छ। त्यही कारण यो कुनै राष्ट्रको विखण्डन गर्ने अथवा चाहिँ राष्ट्र प्रदेशहरूलाई अलग गर्नको निम्ति जनमत सङ्ग्रह गर्ने भन्ने अर्थ त कतैबाट पनि यो लाग्दैन। फेरि यो मधेस तराई मात्रै भन्ने पनि यहाँ छैन चाहिँ। त्यस एउटा वैधानिक एउटा संवैधानिक शक्तिको रूपमा चाहिँ उनीहरूलाई त्यो अवसर। परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीं वैदेशिक लगानी दुते हयेत सरकारं उपयुक्त वातावरण निर्माण यानागु धयादीगु दु। नेपाल भ्रमण वर्ष 2020 या झ्वलय् आइतबाः येँ ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं थथे धयादीगु खः। नेपाःया विकासया निंतिं लगानी आवश्यक जूगु धासें देय्‌या थीथी थासय् सेजनया स्थापना यानागु नं धयादिल। मन्त्री ज्ञवालीं लगानी सम्मेलन ग्वसाः ग्वये त्यनागु धासें नेपालय् लगानी यायेत आश्वस्त यायेगु धयादिल। नेपाःया स्रोत व साधनयात अधिकतम उपयोग यानाः विकासया लँपुइ न्ह्याः वनेगु धासें विकासया निंतिं पर्यटन क्षेत्रया भूमिका नं अपरिहार्य जुइगु वय्कलं धयादिल। Investment in infrastructure is the prerequisite in this regard. New airport in Bhairahawa is being ready by the end of this year. ज्याझ्वलय् ब्वतिकाःपिन्सं नेपाल भ्रमण वर्ष 2020 ताःलाकेगु निंतिं थःपिन्सं ग्वाहालि यायेगु व पिनेया लगानीया निंतिं सरकारं अधिकतम वातावरण निर्माण यायेमाःगु बिचाः तयादीगु खः। दक्वं स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया सञ्चालन नियमन तथा एकरूपता कायम यायेत छाता स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान विधेयक हयेत सिफारिस याःगु दु। प्रतिनिधि सभा शिक्षा तथा स्वास्थ्य समिति अन्तर्गत राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान दाङ समस्या अध्ययन यायेत नीस्वंगु समितिं सरकारयात उगु छ्याता बियाः राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानयात थप आवश्यक बजेट विनियोजन, जनशक्ति व उपकरण लगायत क्षेत्रय् ग्वाहालि यायेत इनाप याःगु दु। समितिया आइतबाःया बैठकय् उपसमितिया कजि खगराज अधिकारीं समितिया सभापति जयपुरी घर्तीयात उगु प्रतिवेदन लःल्हाःगु खः। प्रतिवेदन लःल्हासें कजि अधिकारीं प्रतिष्ठानपाखें सञ्चालित अस्पतालया आकस्मिक कक्ष फोहरं दुर्गन्धित जूगु धयादिल। स्थायी करार विकास समिति दैनिक ज्यालादारी कर्मचारी दक्वसित पूर्ववत व्यवस्था कथं सेवा कायम यायेत, कार्य सम्पादन मूल्यांकनया आधारय् वृत्ति विकासया अवसर प्रदान यायेत व प्रतिष्ठानं वृद्धि याःगु सेवा शुल्क चीकेत नं उपसमितिं सुझाव ब्यूगु वय्कलं धयादिल। विक्रम सम्वत 2016 सालय् पलिस्था जूगु तत्कालीन राप्ती अञ्चलया दकलय् मध्ये पुलांगु थुगु अस्पताल विक्रम सम्वत 2074 असोज 29 गतेनिसें प्रतिष्ठानय् रूपान्तरण जूगु खः। उगु प्रतिष्ठानय् खनेदुगु पंगःत ज्यंकेगु निंतिं समितिया दुजः एवं पूर्व स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्री खगराज अधिकारीया कजिसुइ प्यम्ह दुजःतय्गु अध्ययन उपसमिति नीस्वंगु खः। राष्ट्रिय सभा न्हापांगु संशोधन नियमावली 2075 यात विचार यायेमाः धइगु प्रस्ताव राष्ट्रिय सभापाखें सर्वसम्मतिं स्वीकृत जूगु दु। राष्ट्रिय सभाया आइतबाःया बैठकय् राष्ट्रिय सभा नियमावली 2075 संशोधन मस्यौदा समितिया सदस्य दिलकुमारी रावलं प्रस्तुत यानादीगु उगु प्रस्ताव सहलह लिपा सर्वसम्मतिं स्वीकृत जूगु खः। सहलहलय् ब्वति कयाः सांसद जितेन्द्र नारायण देवं लोकतान्त्रिक मूल्य मान्यताया आधारय् नियमावलीयात कःघायेमाःगु धयादिल। सांसद रामलखन चमारं नियमावलीं समानुपातिक पद्धतियात अवलम्बन मयाःगु धासें समावेशितायात समावेश यायेमाःगु माग यानादिल। बैठकय् युवा तथा खेलकुद मन्त्री जगत बहादुर विश्वकर्मां राष्ट्रिय खेलकुद विकास विधेयक 2075 सहलहया निंतिं सभा समक्ष पेश यानादिल। बैठकय् राष्ट्रिय सभाया सांसदतय्सं सरकार व स्वतन्त्र मधेसी गठबन्धन दथुइ शुक्रबार जूगु सहमति देय्या निंतिं उपलब्धिमूलक जूगु धयादीगु खः। सांसद जितेन्द्र नारायण देवं सीके राउत व सरकार दथुइ शुक्रबार जूगु 11 गू बुँदे सहमतियात थःम्हं सहज रूपय् ग्रहण यानागु धयादिल। सांसद देवं सहमतिपत्ती उल्लेख जूगु शब्द ल्यःगु पाय्छि मजूगु धासें जनमतबारे प्रधानमन्त्रीं हे लिसः बीमाःगु माग तयादिल। बैठकय् नेपालया कम्युनिस्ट आन्दोलनय् ताःई पानादीम्ह वामपन्थी नेता गणेश पण्डित 72 दँया उमेरय् फागुन 21 गते मंगलबार मदुगुलिं वय्कःप्रति राष्ट्रिय सभाया बैठकं शोक प्रस्ताव पारित जूगु दु। स्वर्गीय पण्डित 2048 सालया आम निर्वाचनय् नुवाकोट जिल्ला क्षेत्र नम्बर 2 पाखें प्रतिनिधि सभा सदस्य जुयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। बांलाःम्ह सहकारी कर्मी जुयाः महिलातय्त आत्मनिर्भर यायेत मन्त्री पद्मा कुमारी अर्यालया इनाप। वर्तमान सरकारयात ब्यूगु समर्थन लित काःगु विषय संसद मार्फत राजपापाखें औपचारिक जानकारी। व 157 म्ह मनू दुगु इथियोपियन एयरलाइन्सया विमान दुर्घटना। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्री पद्मा कुमारी अर्यालं बांलाःम्ह सहकारी कर्मी जुयाः मिसातय्त आत्मनिर्भर दय्केत सहकारी कर्मी मिसातय्त इनाप यानादीगु दु। राष्ट्रिय सहकारी महासंघया ग्वसाः ग्वःगु यलय् आइतबाः सुरु जूगु सहकारी मिसा सशक्तिकरण तथा समावेशिता राष्ट्रिय गोष्ठीया उद्घाटन यानाः मन्त्री अर्यालं अथे धयादीगु खः। भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्रालयया ग्वाहालिं ग्वसाः ग्वःगु गोष्ठीयात सम्बोधन यानाः मन्त्री अर्यालं इज्जत प्रतिष्ठा कमय् यायेगु निंतिं न्ह्यागु क्षेत्रय् ज्या याःसां नं जुइगु धासें वय्कलं थःपिन्त ठीक जूगु थासय् तयाः ज्या यायेत इनाप यानादिल। मन्त्री अर्यालं सहकारी जुयाः बांलाःगु सहकारी कर्मी जुइत मिसातय्त इनाप यानाः सहकारी मार्फत मिसातय्गु आर्थिक अवस्था विकास यायेगु ज्या लगे जुइत इनाप यानादिल। सहकारी मार्फत मिसातय्गु सशक्तिकरण जुयाच्वंगु धयादिसें वय्कलं आः क्षमताया विकास यायेमाःगु धयादिल। नेपालय् मिसा आन्दोलन न्ववाये दइगु, च्वये दइगु, ल्यये दइगु, ल्यके दइगु अवस्थानिसें सुरु जुयाः आः करिब प्यद्वः मिसात महत्त्वपूर्ण थासय् जनप्रतिनिधिया रूपय् ल्ययेगु अवस्था वःगु मन्त्री अर्यालं धयादिल। सहकारीतय्त बीगु अनुदानय् आः क्वय्या स्तरपाखें दनेगु कुतः यानाच्वंगु सहकारीयात प्राथमिकता बीगु वय्कलं धयादिल। म्हिगःया दिनय् दुःख याना वःगु सहकारी तक अनुदान मथ्यंगु धासें मन्त्री अर्यालं आः अनुदान बियाः न्यायोचित ढंगं वितरण यायेगु धयादिल। यो संस्थामा लाएर हाम्रा संस्थाका अगुवाहरूले आइडिया दिएर साँच्चै यो नमुना सहकारीबाट मेरो जीवन नमुना बनाएँ भन्ने प्रेरणादायी कुरा हुन पर्‍यो नि महिलाहरूलाई। कृषि तथा पशुपंक्षी विकास मन्त्री चक्रपाणि खनालं नेपालय् उत्पादन याःगु सामानं स्वास्थ्ययात असर मयाइगु धयादिल। आइतबाः घले ग्रुपं ग्वसाः ग्वःगु हिमालयन आमा टी एग्रो प्रोडक्टया उद्घाटन ज्याझ्वलय् वय्कलं थथे धयादीगु खः। ज्याझ्वलय् वय्कलं नेपाःया गुंगू जिल्लाय् जक अप्वः विषादी छ्यलीगु धासें उकियात न्यूनीकरण यानाः यंकेगु धयादिल। अथे हे नेपाःया उत्पादनयात अन्तर्राष्ट्रिय बजारय् थ्यंकेमाःगु निंतिं नं बः बियादीगु बिचाः तयादिल। अथे हे हिमालयन आमा टीका निर्देशक अमृत घलें अर्ग्यानिक सामग्रीया प्रयोग व उत्पादनयात बढावा बीगु निंतिं हिमालयन आमा टीया अवधारणा हःगु जानकारी बियादिल। राष्ट्रिय जनता पार्टीं वर्तमान सरकारयात ब्यूगु समर्थन आइतबारनिसें लित काःगु विषयय् संसदपाखें औपचारिक जानकारी ब्यूगु दु। प्रतिनिधि सभाया आइतबारया बैठक सुरु जुइसातकि हे राजपाया सांसदं थःथःगु थासं दनाः विरोध याःगुलिं सभामुख कृष्णबहादुर महरां राजपाया महेन्द्र राय यादवयात न्ववायेत अनुमति बियादीगु खः। सभामुखया अनुमति लिपा बैठकय् यादवं वर्तमान सरकारं थःपिं लिसे याःगु प्रतिबद्धता पूमवंकूगु कारणं समर्थन लित कायेगु निर्णय पार्टीं याःगु धयादिल। वय्कलं संघीयता व संविधानया बारे सरकारया दृष्टिकोण छु खः धइगु न्ह्यसः तयाः सरकार व स्वतन्त्र मधेस गठबन्धन दथुइ जूगु सहमति सकारात्मक जूसां नं उगु सहमतिइ लाःगु छुं छुं बुँदा नेपाःया स्वाधीनता व स्वतन्त्रता लिसे मिलय् मजूगु धासें जनअभिमतया विषयय् नं सरकारपाखें स्पष्ट वयेमाःगु आवश्यक जूगु धयादिल। मधेस आन्दोलनया घटनाबारे छानबिन यायेत सर्वोच्च अदालतया पूर्व न्यायाधीश गिरीश चन्द्र लालया अध्यक्षताय् गठित आयोगया प्रतिवेदन सार्वजनिक मयातले सदन चले याके बी मखुगु घोषणा यानादिल। सांसद रायया उगु घोषणा लिपा सभामुख महरां राजपायापाखें ल्ह्वंगु विषय अझ हे महत्त्वपूर्ण जूगु धासें थःगु गम्भीर ध्यानाकर्षण जूगु धयादिल। प्राधिकरण बनाउनको लागि आग्रह गर्‍यौँ। कृषि क्षेत्रमा होइन, विकासको लागि हामीले ज्ञापन पत्र हामीले लेखेका थियौँ। चुडे क्षेत्रको अहिले जुन दोहन भइरहेको छ, दोहनलाई रोक्नको लागि हामीले चुडे क्षेत्रलाई होइन, समग्र रूपमा एउटा विकासको लागि एउटा एजेन्डाको रूपमा हामीले माग गर्‍यौँ र हामीले सरकारले दिएको समर्थन हामीलाई कुनै प्रकारको अनुभूति हुन सकेन। हामीले उठाएका जायज मागहरू पनि सरकारले समर्थन गरेन। विकास निर्माणमा र स्थानीय स्वायत्तताको सवालमा होइन, सरकारले कतै पनि कुनै पनि काम गर्न सकेन, नियम कानुन बनाउन सकेन। सभामुख महोदय, नागरिकताको विषयमा हामीले त्यति बेला पनि उठाएको विषय थियो, अहिलेसम्म त्यो नागरिकताको विधेयक अहिले पनि समितिमा थन्किरहेको छ। सरकारं फागुन 24 गते स्वतन्त्र मधेस गठबन्धनया चन्द्रकान्त राउत सीके पुचःलिसें याःगु सम्झौताया विषयलय् सत्तापक्षया हे सांसदं आपत्ति प्वंकूगु दु। प्रतिनिधि सभाया आइतबारया बैठकय् विशेष ई कयाः सांसद भीमबहादुर रावलं राउतलिसें याःगु सम्झौताया खँग्वः नेपाःया संविधान कथं मजूगु धयादिल। संविधानया धारा 56 या उपधारा 5 य् स्वायत्तताया खँ उल्लेख जूसां नं स्वशासनया खँ सहमति यायेगु पूरा जुइ मफइगु सांसद रावलं धयादिल। देय्‌या सर्वोपरि हित व स्वाभिमानया लागि ज्वः मलाःगु सहमतियात भिंकेत पूर्व उपप्रधानमन्त्री लिसें सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नेता रावलं सरकार लिसें माग यानादिल। हाम्रो जस्तो देशमा विभिन्न बहानामा फेरि विदेशीहरूलाई भित्र्याएर कतै हाम्रा तराईका दाजुभाइहरूदेखि पहाडका हामी सम्पूर्ण नेपाली नागरिक अल्पमतमा नपरौँ भन्नेतर्फ पनि हामीले ध्यान दिनुपर्छ। मैले यो दुईटा कुरालाई एकै ठाउँमा किन प्रसंग राखेको भने जनमत संग्रह जस्तो कुनै पनि देशले मेरो यो भूभाग राख्ने कि नराख्ने भनेर जनमत संग्रह जस्तो कुरा गर्ने कुरा अत्यन्त आपत्तिजनक हुन्छ। सीके राउतजी र उहाँका समर्थकहरूले यो जनअभिमत भनेको जनमत संग्रह नै हो भनेर उहाँहरूले बारम्बार भन्नुभएको छ। त्यसकारण यी सम्पूर्ण कुराहरूलाई नेपालको संविधान अनुसार, नेपालको राष्ट्रिय स्वाधीनता र स्वतन्त्रताको भावना अनुसार सरकारको तर्फबाट सच्याइयोस्, अर्को वक्तव्य जारी होस् र नेपाली जनतामा रहेको भ्रमलाई हटाइयोस् भनेर म जोरदार माग गर्न चाहन्छु। अथे हे सांसद डाक्टर मिनेन्द्र रिजालं गृहमन्त्री सीके राउत लिसे जूगु सम्झौताबारे जानकारी माग यानादिल। सांसद रेणुका गुरुङं दलालया कारणं अस्ट्रेलियाय् 1200 ब्वमित अलपत्र लाःगुलिं इमित अन छ्वःगु शैक्षिक परामर्शदाता कम्पनीयात छानबिन यायेत माग यानादिल। सांसद मिना सुब्बां पूर्व बेलायती गोर्खाया समस्या ज्वंकेत सरकारं वार्ता समिति दयेकेमाः धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। इथियोपियाया राजधानी अडिस अबाबापाखें केन्याया राजधानी नैरोबीया लागि ब्वःगु इथियोपियन एयरलाइन्सया विमान आइतबार दुर्घटना जूगु दु। जहाज गुगु थासय् दुर्घटनाय् लाःगु धकाः धाःसा स्पष्ट मजूनि। बोइङ 737 विमानय् 149 म्ह यात्रु दुगु खःसा च्याम्ह चालक दलया दुजःत दुगु खः। इथियोपियाया प्रधानमन्त्री ज्याकुथिं विमान दुर्घटना जूगु पुष्टि याःगु दुसा उकी दुपिं फुक्क मनूत सीगु आशंका याःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। कृषि आधारित जनतायात व्यावसायिकतापाखे उन्मुख यायेत सरकारं गम्भीर रूपं न्ह्यानाच्वंगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। वैदेशिक लगानी हयेत सरकारं उपयुक्त वातावरण निर्माण याःगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीया दाबी। फुक्क स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया सञ्चालन नियमन तथा एकरूपता कायम यायेत स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान विधेयक हयेत सिफारिस। बांलाःम्ह सहकारी कर्मी जुयाः महिलातय्त आत्मनिर्भर यायेत मन्त्री पद्मा कुमारी अर्यालया इनाप। वर्तमान सरकारयात ब्यूगु समर्थन लित काःगु विषय संसद मार्फत राजपापाखें औपचारिक जानकारी। व 157 म्ह मनू दुगु इथियोपियन एयरलाइन्सया विमान दुर्घटना। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।